खन चलावो या जयो रकेश तमे नोटन लुटावो बेरी बेरी गोर की पया खन चलावो या जयो रकेश तमे नोटन लुटावो तो इतना पटरी पचलो ल गोरिया बा रे गोरिया बा में जवन छौरी करिया बा वो सबके समान बढ़िया बा में जौन जौन छौरी करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा बढ़िया बा बढ़िया बा डीजे राकेश राज इनका मोबाइल नंबर है 8757577728। मरे के बात सोमर के मारो बचल बा ये कर थरिया हाथों में ये करा दे के नोट 500 चाहे हजारिया सुनो मरे के बात सोमर के मारो बचल बा ये कर थरिया हाथों में ये करा दे के नोट 500 चाहे हजारिया गोर जवन हो के ले गुमान करे जादा ऊपरी से चिकन चाकन भीतरी से खादा गोर जवन हो के ले गुमान करे जादा ऊपर से चिकन चाकन भीतरी से खादा तो समर के काचे मोरिया बा रे मोरिया बा जवन छौरी सकरिया बा ओ सबके समान बढ़िया बा जवन छौरिए में करिया बा ओकर समान बढ़िया बा बढ़िया बा बढ़िया बा डीजे राकेश राज अनबातला सुन राइटर संजय सराबी पीछे तू कर छोटकी के कोठी जैसन छेद होखी नहीं पटावो मोटकी के सुन राइटर संजय सराबी पीछे तू कर छोटकी के कोठी जैसन छेद होखी नहीं पटावो मोटकी के आई के मंगल सतुनी के तई के सोरबे सवरिया जुठी अहिले रे नई के आई के मंगल सतुनी के तई के सोरबे सवरिया जुठी अहिले रे नई के रतन रतन के बात चल जरिया बा रे नजरिया बा जवन छौड़िए में करिया बा वो सबके समान बढ़िया बा जवन छौड़िए में करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा बेरी बेरी गोर की पया खन चलावो या जय रकेश तमे नोटन लुटावो तो इतना पटरी पचल ल गोरिया बा रे गोरिया बा में जवन छौरी करिया बा वो सबके समान बढ़िया बा में जौन जौन छौरी करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा। इनका मोबाइल नंबर है 8757577728।